सऊदी पाक जॉइंट बिजनेस काउंसिल के चेयरमैन सऊदी शहजादे मंसूर बिन मोहम्मद आल सऊद की क़यादत में वफ़द जी वज़ीर आला हाउस आमद। वरी वज़ीर पहिनी काबीना मेंबरन शर्जील इनाम मेमन डॉक्टर अजरा पेचो सईद गनी नासिर शाह ऐं ॿियनि सऊदी वफ़द जी आजियां कई। वरी वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं सऊदी वफ़द विच में गॾियल वर्किंग ग्रुप्स क़ाइम करण ते इत्तफ़ाक़। वरी वज़ीर पारां सऊदी वफ़द के सिंध में सीड़पकारी की आछ। वरी वज़ीर सैयद मुराद अली शाह चवण है सऊदी अरब सां भाईवारी खिते के मुस्तक़बिल लाइ अहम है। मुख़्तलिफ़ शोबन में सीड़पकारी जा मौक़िया मौजूद आहिनि। हैदराबाद सखर मोटरवे में सीड़पकारी जा मौक़िया मौजूद आहिनि। सऊदी सीड़पकार ज़राअत डेयरी फार्म ऐं ॿियनि शोबन में भी सीड़पकारी करे सघनि था। कराची जी ब्लू ऐं येलो लाइन ट्रांज़िट सिस्टम्स में भाईवारी जी विदावत। माहीगिरी ऐं लाइव स्टॉक शोबे में गॾियल मंसूबनि ते पिणु सऊदी वफ़द खे आछ। सऊदी शहजादे मंसूर बिन मोहम्मद आल सऊद चयो है त कराची में सीड़पकारी जा खोड़ सारा मौक़िया मौजूद आहिनि। ॿिन्ही मुल्कनि विच में नई भाईवारी क़ाइम थींदी। इसराइल ऐं हमास विच में गज़ा में जंगबंदी वारो थियल मुआहिदो लागू थी वियो। मिस्री मीडिया जी दावा। रिपोर्ट्स मूजिब गज़ा मां 20 इसराइली यरगमालिन जी आज़ादी आचर या सूमर ताईं थियण जो इम्कान आहे। मिस्री नाणे वारी वज़ारत मूजिब मिस्र गज़ा जंगबंदी मुआहिदे खे अहम लम्हो करार ॾिनो आहे। शर्मुल शेख में थियल हाकारी अगभराई गज़ा जंग में हिकु अहम मोड़ जी नुमाइंदगी करे थी। हमास अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप समेत ॿियनि ज़ामिन क़ुवतुनि खां मुतालबो कयो आहे त इसराइल के मुआहिदे जे नुक़्तनि ते अमल दरामद जो पाबंद बणायो वञे। गज़ा मुआहिदो विच ओभर में डिघे मुदे वारे अमन क़ाइम करण जो हिकु तारीख़ी मौक़ियो आहे। गज़ा में नसलकशी जी ख़ात्मे लाइ मुआहिदे जी आजियां करियूं था। मुआहिदे लाइ अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप जी कोशिश आलमी अमन लाइ वाखाण जोॻो क़दम आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो पैगाम संदसि चवणु आहे त मस्जिद अक़सा पैगाम संदसि चवणु आहे त मस्जिद अक़सा ते वाक़िअनि जी मज़म्मत करियूं था। डेरा इस्माइल खान जे इलाइक़े दराबद में सिक्योरिटी फोर्सेस की कार्रवाई फितनाल हिंदुस्तान जा 7 दहशतगर्द मारिजी विया। पाक फौज जो हिकु मेजर शहीद ISPR दहशतगर्द मारिजी ISPR डेरा इस्माइल खान में दहशतगर्द खिलाफ कामयाब ऑपरेशन ते सिक्योरिटी फोर्सेस के खिराज तहसीन पेश। सदर शहीद मेजर सिप्तेन हैदर जी बहादुरी क़यादत कुर्बानी के खिराज अक़ीदत पेश कयो। सदर जो चवणु आहे त कुर्बानी के खिराज अक़ीदत पेश कयो। सदर जो चवणु आहे त शहीद मेजर सिप्तेन हैदर वतन जे दिफ़ा में पंहिंजी जान कुर्बान करे अज़ीम मिसाल क़ाइम कयो। भारतीय सरपरस्ती में सरगर्म फितनाल ख़्वारिज जो अंजाम हमेशह इबरतनाक हूंदो। पाक फौज ऐं क़ौम जो दहशतगर्दी के ख़ात्मे ताईं क़ाइम रहंदो। शहीदनि जूं कुर्बानियूं क़ौमी सलामती ऐं इतिहाद जूं ज़ामिना आहिनि। डेरा इस्माइल खान में फितनाल ख़्वारिज खिलाफ कामयाब ऑपरेशन ते वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पारां सिक्योरिटी फोर्सेस के खिराज तहसीन पेश। वज़ीर आज़म पारां शहादत माणींदड़ मेजर सिप्तेन हैदर के खिराज अक़ीदत शहीद जे बुलंद दर्जन ऐं पोयनि लाइ सब्र जी दुआ। वज़ीर आज़म जो चवणु आहे त पाक फौज जा बहादुर ऑफिसर ऐं जवान ॾींहुं राति वतन जी हिफ़ाज़त में मसरूफ़ आहिनि। सॼी क़ौम खे पंहिंजे बहादुर फ़ौजी ऑफिसरनि ऐं जवाननि ते फ़ख़्रु आहे। दहशतगर्दी जे मुकमल ख़ात्मे ताईं जंग जारी रहंदी। इदारा जाती देर बर्दाश्त न कई वेंदी।
निजकारी वारे अमल जी पाण निगरानी कंदड़ सरकारी इदारनि जी अंदरूनी सख वधाइण लाइ जाम हिकमत अमली तहत हर मुमकिन कदम खया वञनि ऐं निजकारी जे अमल में शामिल सरकारी इदारनि लाइ बहितरीन मामलो तय कयो वञे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो इम्कानी सरकारी इदारनि जी निजकारी बाबति इजलास खे ख़िताब। इजलास में वज़ीर आज़म खे 24 मां 15 इदारनि जी निजकारी बाबति भराई ते ब्रीफिंग ॾिनी वई। संदसि चवणु आहे त निजकारी जे अमल में क़ौमी मफ़ाद शफ़ाफ़ियत ऐं इदारनि जी पेशवरानी सघ वधाइण में बहितरी खे यक़ीनी बणायो वञे। निजकारी जे अमल में आलमी शहरियत याफ़्ता माहिरनि जूं ख़िदमतूं हासिल कयूं वञनि। वज़ीर आज़म क़ौमी ख़ज़ाने ते ॿार पढ़ंदड़ ऐं गैर फ़ाल सरकारी इदारनि जी निजकारी वारे अमल खे जल्द मुकमल करण जी हिदायत कई। सदर आसकरी ज़रदारी सां नवाब शाह में नायब वज़ीर आज़म इसाक डार क़ौमी असम्बली जे स्पीकर अयाज सादिक ऐं घरू वज़ीर मोहसिन नक़वी जी मुलाक़ात। पीपल्स पार्टी ऐं नून लीग पंजाब विच में जारी सियासी जंग में ठापर अचण लॻी। पीपी क़ाइद सां नून लीग अॻवाणनि जी मुलाक़ात बाद पीपी अॻवाणनि जी अॼु थियल प्रेस कॉन्फ्रेंस मुलतवी। ज़रियनि मूजिब सदर सां नून लीग अॻवाणनि जी मुलाक़ात बाद नून लीग ऐं पीपी जे अॻवाणनि खे बयानबाज़ी खां रोकियो वियो। इसाक डार गारंटी ॾिनी त पंजाब हुकूमत तरफ़ां बयानबाज़ी न कई वेंदी। नवाज़ शरीफ ॿिन्ही पार्टियुनि खे गॾिजी हलण ते इतफ़ाक़ करे थो। ॿिन्ही पार्टियुनि विच में मामला वेही हल थियण घुरिजनि। अहिड़े बयानबाज़ी सां ॿिन्ही जमायतुनि खे शदीद नुक़सान पहुचंदो। बोर्ड मुतासिर जी इमदाद ते आलमी बिरादरी सां न ॻाल्हाइण सम्झ खां ॿाहिरि आहे। बोर्ड जे मामले ते सिर्फ़ ॻाल्हि थियण घुरिजे हा। जेका बदमज़गी थी उहा न थियण घुरिजे हा। बोर्ड जा ज़िम्मेवार असां न आहियूं। बिलावल भुट्टो ज़रदारी ज़रिए एमरजेंसी ऐं हारियुनि जी बहाली लाइ क़दमनि जी तजवीज़ ॾिनी हुई। इन तजवीज़ ते नाराज़ थियण जी ज़रूरत न हुई, पर आलमी बिरादरी सां राब्तो करणु घुरिजे हा। नून लीग जे वज़ीरनि बिलावल भुट्टो ज़रदारी जी ॻाल्हि जी हिमायत कई। जेकॾहिं सदर आसफ़ली ज़रदारी सां वफ़ाक़ी वज़ीर मिलिया त परेशानी न थियण घुरिजे। जेकॾहिं मुलाक़ात कई आहे त को सबबु हूंदो। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद शाह जो कराची में तक़रीब में शिरकत बाद मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवणु आहे त अल्लाह जो शुक्र आहे त सिंध में समूरा बंद महफ़ूज़ आहिनि। बोर्ड जी इहा सूरत-ए-हाल न थी जेका 2022 में हुई। इर्सा खे ख़तमु करण बाबति का ॼाण नाहे। मीरपुर माथिरे में सहाफ़ी जे क़त्ल वारे वाक़िए ते अफ़सोस थियो। सहाफ़ी जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि जी गिरफ़्तारियूं लाइ हिदायतूं जारी कयूं आहिनि। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जीलिना मेमण सां कराची में मुक़रर बरतानवी डिप्टी कमिश्नर लॉन्स जूम जी मुलाक़ात। शर्जीलिना मेमण सूबे में तवानाई पॉलिसी जारी मनसूबनि ऐं आलमी भाईवारी जे तफ़सीली ख़यालनि जी ॾेवट कई। शर्जीलिना मेमण जो चवणु आहे त सिंध हुकूमत तवानाई जे मुख़्तलिफ़ मनसूबनि ते तेज़ी सां कमु करे रही आहे, जिन में थर्मल पावर प्लांट, सोलर ऐं विंड हाइब्रिड तवानाई मनसूबा ऐं घरनि जी सोलराइज़ेशन शामिल आहे। आलमी बैंक जे सहकार सां सोलर ऐं विंड हाइब्रिड प्लांट्स जा नवां मनसूबा जल्द शुरू कया वेंदा। सिंध कुदरती वसीलनि सां मालामाल आहे ऐं सिंध हुकूमत मक़ामी वसीलनि जे असराइते इस्तेमाल ऐं सूबे खे तवानाई जे लिहाज़ सां पाण भरो बणाइण लाइ पुरज़म आहे। बरतानवी डेप्टी हाई कमिश्नर सिंध हुकूमत जी काविशुनि ऐं तरक़ियाती मनसूबनि जी तारीफ़ कई ऐं चयो त सूबे में अवामी भलाई लाइ जेके कम थी रहिया आहिनि उहे वाखाण जोगा आहिनि। सिंध हुकूमत सखर ज़िले जे अस्पतालुनि ऐं स्कूलनि में सोलर सिस्टम लॻाइण जी मंज़ूरी ॾेई छॾी। सोलर लॻाइण जी मंज़ूरी तवानाई खाते पारां क़ौमी असम्बली जे मेंबर शाज़िया सूबीअ जे ख़त जे जवाब में ॾिनी वई। तवानाई खाते शाज़िया सूबी इस्लम सुमरो खां 3 नुक़्तनि ते ॿधल तफ़सील तलब कया। ख़त में चयो वियो आहे त स्कूलनि ऐं अस्पतालुनि में सोलर सिस्टम लॻाइणो आहे। ख़त में सोलर प्लांट जी पावर वारी गुंजाइश बाबति बि तफ़सील तलब कया विया।